এবার দেখাবো কচ্ছপ অবতার। এই কচ্ছপ অবতার প্রতিমাটি আমরা আপনাদের সামনে সম্পূর্ণ রং বা সাজানো দেখাবো। তো চলুন চোখ না সরিয়ে সম্পূর্ণ ভিডিওটি দেখুন। नारायणं भजे नारायणं लक्ष्मीनारायणं भजे नारायणं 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 वृन्दावनस्थितं नारायणं देववृन्दैरभीष्टितं नारायणं दिनकरमध्यगं नारायणं दिव्यकनकाम्बरधरं नारायणं नारायणं भजे नारायणं लक्ष्मीनारायणं भजे नारायणं नारायणं भजे नारायणं लक्ष्मीनारायणं भजे नारायणं नारायणं भजे नारायणं नारायणं भजे नारायणं